स्वतीः प्रतिजादन्तु मह्यं विष्णोरराटमधिर्णोः तैस्तो विष्णोस्योरधिर्णो ध्रुवो वैष्णवमसि विष्णवे त्वा अग्निर्देवता भातो देवता सूर्यो देवता चन्द्रमा देवता वसवो देवता देवता दिव्या देवता मरुतो देवता बृहस्पतिदेवा देवता बृहस्पति देवतेन्द्रो देवता वरुणो देवता सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः भवे भवेनादि भवे भवस्त्वमात् भवोद्भवाय नमः ॐ देवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः बलविग्रणाय नमो बलविग्रणाय नमो बलाय नमो बलप्रवदनाथाय नमः सर्वभूतनमनाय मनो मनोन्मनाय नमः अघोरेभ्यो दघोरेभ्यो घोरतरेभ्यः सर्वेभ्यो सर्वसर्वेभ्यो नमस्ते अस्त्ररूपेभ्यः तदपुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ईशानः सर्वविद्यानां विष्णुः सर्वभूतानां ब्रह्माधिपते ब्रह्मणोऽधिपते ब्रह्मा शिवो